राम राम जी थान सारा ने और हैप्पी मकर संक्रांत। तो काल लोहड़ी और आज संक्रांत, मैं जाऊँ गौशाला में, थान दिखास्यूँ गौशाला को सीन। तो मेरे साथ वीडियो में बण्या रहियो और मेरी वीडियो स्किप ना करियो। तो थान दिखाऊंगी बठे जाके किडीक म्हारी गौशाला और किती गायां राखां, कितो कुछ है। और अगर बीच को व्यू दिखा सकी तो थान दिखाऊंगी। वीडियो स्किप ना करियो, मेरे साथ बण्या रहियो, ठीक है जी। तो लो जी, रेडी सेडी होके चाल पड़े आपां गौशाला। तो आज थान दिखाऊंगी मेरे गाम की गौशाला। तो काफी टाइम हो गयो सोचता ने कि गौशाला थान दिखाऊंगी, लेकिन कोन जाईजे। देखो भाई, ओ म्हारे गुरुद्वारो है और ए गलियां है गांव की। तो गांव की गलियां देख लियो भाई, और गांव में थाने और भी बढ़िया बढ़िया घर दिखाऊंगी। तो ए देखो भाई, अबे कर तो अटकर म्हे जाण लाग रिया। और म्हारा गांव, एक गांव की खासियत है, अठे थाने खुला प्लाट मिलेगा देखने ने, खुली गलियां मिलेगी, जठे एक टाइम में चार चार साधन एक सागे निकल सके है। इतनी म्हारे भीड़ी टाइट गलियां कोनी, और कादो भी देखो बिल्कुल भी कोनी म्हारे गलियां में। पाले को टाइम चाले फिर भी कादो कोनी। तो थे देख सको म्हारे गाम की साफ सुथरी गाम है, सफाई भी है म्हारे, क्योंकि म्हे सारी बहुआं सुबह सुबह गलियां की झाड़ू खुद निकालां, जियां घर ने राखां बियां भी गलियां ने राखां सफाई करके। तो थे देख सको। और ए म्हे नजदीक पहुंचण आली हां गौशाला के, सागे मैं क्यो थाने व्यू दिखाऊं। देखो भाई कितो सुंदर घर है। म्हारे गांव में कई सी कोठियां घाल राखी है, बहुत बड़ी बड़ी कोठियां है। तो मैं थाने कई दिखाऊं। ए देखो, ओ आंगो दूसरो गेट है, अभी बनाई आ कोठी, बहुत ही ज्यादा सुंदर बनाई। और गेट भी देखो कितो सुंदर लागेड़ो है और सुंदर घर बनाएड़ो है बहुत ज्यादा। तो मेहनत तो बनावे भाई सारा। और आ फिर गौशाला खातर भी हम बो बिन्ना दिखण लाग रिया थाने, बा भी गौशाला गायां खातर है। और इन्ना फसल दिखाई है थाने। और मैं घूंघट निकाल राख्यो क्योंकि मैं हूँ गली में, तो इयां करके ए देखो भाई खुलो थाने पूरी तरिया खुलोपन मिलेगो। म्हारे गाँव को दृश्य थाने दिखाण लाग रही हूँ। तो देख सको थे, चालते टाइम मेरो थोड़ो सो कैमरो हिले, क्योंकि मने इन्ने बिन्ने झिझक भी है थोड़ी सी, लेकिन थाने शूट करके भी दिखाणो है। तो आ देखो भाई, आ गयो गौशाला को मेन गेट। तो दर्शन कर लियो भाई म्हार गौशाला का। गौशाला को मेन गेट देखो कितो सुंदर तैयार करेड़ो है और बारे गुलक रखेड़ो है। तो देखो भाई, बारे गुलक में भी पीसा चढ़ावां म्हे, पहला अठे गुलक में चढ़ा दिया, चढ़ाओ जितो कुछ भी चढ़ाणो है, तो मैं गुलक में चढ़ा दियो। और ए देखो भाई, मैं भी चढ़ास्यूं अबे गुलक में। तो अठे बारे गुलक लागेड़ो है म्हारे गौशाला को, बारे ही दान पुण्य जको भी कुछ करनो है गुलक में डालो, तो ताकि काम आ जाए, गौशाला में ही लगावे। पहला नूं तो बहुत ज्यादा सुधार हो रह्यो है म्हारे गाम की गौशाला को, निर्माण कार्य भी चालण लाग रह्यो है, शेड साड लागण लाग रह्यो है, कुछ तो लाग रह्यो है और कुछ लगाण लाग रह्यो है। तो भाई मने घूंघट में कैमरो भी दिखाई कोन देण लाग रह्यो, क्योंकि आज खुद ही मैं वीडियो शूट करण लाग रही हूँ, रिंकू मेरे सागे कोनी। तो देखो भाई, अठे आंगो घर बणेड़ा जे गायां की सेवा करे बांगो। तो आ बा बेटी है जिकी आई है, तो इन्हें मैं अभी थे देख सको शॉल है, संक्रांत पर शॉल उढ़ाऊं इन्हें, तो थोड़ो पुण्य दान भी होण लाग रह्यो है। और ओ है गुड़, और गुड़ लेके म्हे जावांगा, तो गुड़ भी फोड़ा तोड़ी करांगा। तो देखो भाई, अन बाई शॉल ओढ़ लियो, तो जरूरतमंदां ने दान करो, जको जरूरत काम में आवे, हर एक ने चाल के दान ना करो भी। अब एकर थार कनूं दान ले लिया और बाद में बे लेगे इन्ने बिन्ने फेंक दिया, तो वो दान भी आपणे काम कोनी आवे। दान करनो है वो भी सोच समझ के करो, जरूरतमंद ने दान द्यो, इयां ना द्यो भाई। तो ओ देखो भाई, ओ म्हारे दळिया आलो कड़ाव है, जका में लापसी दळियो गायां खातर बणे, बंटो वगैरह रखे बो है। आ देखो गुड़ फोड़ा तोड़ी चालण लाग रही है। मेरे सागे आली मेरी सहेलियां हैं, बे गुड़ फोड़न लाग रही है और मैं भी फोड़ूंगी। तो ए देखो भाई, गुड़ को दान करियो, क्योंकि ग्यारस है तो आज म्हे दळियो कोन दे सकां, नहीं तो मैं दळियो ही रांध के ल्याऊँ और लापसी वगैरह कुछ हाथों बना के घरूँ ल्याऊँ, लेकिन आज ग्यारस आगी, सागे ही सकरांत आगी, सागे ग्यारस आगी, तो इयां करके मैं दळिया को और रोटी को दान कोन कर सकूं। तो मैं गुड़ ही लेके आई हूँ, मैं आनते टाइम गुड़ लेके आगी, क्योंकि घरे कोनी लेके आई घरूँ, और बठूं राह मूं ही ले आई गुड़ दुकान परूं। तो देख लियो भाई, म्हे कितनी आत्मनिर्भर हाँ। देख सको थे सागे म्हारी ड्यूटी निभावां और सागे थोड़ो बहुत दान पुण्य बो भी करण लाग री हाँ। तो देख सको थे, अब मैं फोड़न लाग री हूँ गुड़, क्योंकि पाला गे मां तो थाने ठा है गुड़ फूटे ही कोनी, बाट हूँ फोड़नो पड़े। अठे म्हाने एक ईंट को छोटो खोरो मिल गयो, तो मैं बीं हूँ गुड़ फोड़ लियो और फोड़ फोड़ के मैं कढ़ाई के मां डालन लाग री हाँ। और सागे बहुत अच्छो लागे ओ सेवा करता टाइम। आज मैं झाड़ू कोनी निकाल सकी भाई, क्योंकि म्हाने घरे जाके गुलगुला बनाने की भी जल्दबाजी है, नहीं तो मैं अठे गौशाला में आवां तो थोड़ी बहुत झाड़ू निकाल के जाया करां। अगली बार अगर मने मौको मिल्यो तो मैं थाने दिखाऊंगी भी कियां झाड़ू, कियां सेवा भाव, कियां मैं ताई करती करती पूरो अच्छो तरिया सेवा करां, पूरी तरिया एंजॉय करके मैं हर काम करां। तो देखो भाई, अब मैं थाने दिखास्यूं, और गायां को शेड आलो है, जियां बणेड़ो गायां खातर शेड लगा के बनाएड़ा है, छत कोनी लगा सके। तो ये देखो गायां कियां भाजन लाग री है इन्नो इन्ने। तो आ चीज भी मैं थाने दिखाण लाग री हूँ। तो देख सको थे, और बारा झाड़ी करेड़ी है इन्ने, जकी म्हारी माता बहना है, वे कीर्तन करे मंदिर में, ठाकुर जी को मंदिर भी बनेड़ो है। तो देखो भाई, मैं थाने फिर फिर के सारे दिखाण लाग री हूँ। मेरे सागे आला है, ए भी आने मां बड़गे बाड़े में रोटियां और वगैरह दान करन लाग रिया है। और ओ देखो भाई, फिटर है जको ऊं कुतर करे है एक गायां खातर। तो ओ मैदान है मोटो बारे गौशाला को, और बठे पिछली बार म्हारे वो बिन्ना सेड इंग मां कथा बंची भाई, कथा भी बंचेड़ी है, इंग मां भागवत कथा को पाठ होयो। और अब गायां काम में लेण लाग रिया, तो कोई बात कोनी, वो पवित्र हो जाए। गायां सिंगास करे, गायां पोटा करे, तो बां चीजां का गां ने भी एक तरीके को देवी को दर्जो दिएड़ो है, तो बठे अगर कथा होवे तो बहुत ही अच्छी बात होवे। तो ये देखो भाई, ये जयकारा बोलण लाग रिया है और अठे भजन भाव ही समापन कर दियो मैं। तो देखो भाई, मैं भी अब घरे जाण की तैयारी करां और थोड़ी बहुत म्हारूं जिसी पूजा पाठ होई, पूजा भाव होयो, बिस्यो मैं कर दियो, थाने दिखा दियो थोड़ो बहुत और शूट करके जल्दी जल्दी करियो है। और ये जाण लाग रिया है घरे भजन कीर्तन करके। आज तो सर्दी करके थोड़ा ही है, नहीं तो काफी आ जाया करे म्हारे सागे आला। सावण में भी मैं गौशाला में भजन गाऊं, वो भी देखो इन्ने आगे हटगे गौशाला हूँ एक जगह अठे भी दान करेड़ी है जठे तूड़ी वगैरह डाले। तो ये मैं जाण लाग री हाँ, तो देख सको थे गलियां में। तो हताई करां। और आ देखो कोठी कितनी सुंदर बनेड़ी है, म्हारे गाँव में इसी आलीशान बंगला भी थाने देखने ने मिलेगा। तो म्हारो गांव भी शहर हूँ कम कोनी भाई, देख सको थे। तो धीरे धीरे करके गाँव में भी बहुत ज्यादा तरक्की आण लाग री है, बहुत ही ज्यादा सुंदर जका मिस्त्री है वे कलाकारी देण लाग री है। और धीरे धीरे करके आगे चाल के काफी टाइम बाद में गाँव में बहुत ज्यादा सुधार हो जाएगो। तो शहर में जी हिसाब की कोठियां बंगला दिखे, विस्या भी गाँव में थाने देखने मिलेगा। लेकिन अब अठे थे नोटिस करो और आ देखो भाई, गोगा जी महाराज की मेड़ी है, थाने पहला भी दिखाई। और अठे मैं जाण लाग री हाँ, मैं दूसरो स्योल दान करने जाऊँ। तो आ बेटी खड़ी है, इन्हें उढ़ास्यूं, लेकिन इन्हें थोड़ो सो कियां संकोच करी तो उढ़ाता टाइम तो मैं थाने कोनी दिखायो, मैं इन्हें हाथ में ही दे दियो। बेटी छोटी है तो इयां करके टाबर का थोड़ो सो हो ही जाए। तो वापस चाल पड़्या भाई मैं, तो घर कानी मैं रवानगी ले लींदी और आगी मैं वापस घर में।